सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के बजट में निवेश, रोजगार और तकनीक पर देल गेल है विशेष जोर। कुल बजट के 35% हिस्सा विकास पर त 65% वेतन, पेंशन और भत्ता पर खर्चा कैल जाए। बिहार के किसान सभे के भेटायत कर्पूरी सम्मान। मुख्यमंत्री नीतीश कुमार अब बुलेट प्रूफ रेंज रोवर गाड़ी से करतन सफर। बिहार के 58 लाख परिवार के घर के छत पर लगावल जाए सोलर प्लांट। विधायक अनंत सिंह बिना कोई कागज पत्तर देखले लेलन शपथ, छूलन मुख्यमंत्री नीतीश कुमार के गोड़। नालंदा के जगतपुर गांव के एगो माय अपन दूगो बेटी के साथे जहर खा के जान हथ देलक। एयर इंडिया संचालित सभे बोइंग 787 विमान के फ्यूल स्विच जांच शुरू कैल गेल। लोकसभा में कागज उछाले वालन आठ गो विपक्षी सांसद के ई सत्र लेल निलंबित कर देवल गेल। पटना में नीट छात्रा के न्याय लेल 24 किलोमीटर निकालल गेल पद यात्रा। अमेरिका से व्यापार करार के बाद बाजार हो गेल चकाचक। सेंसेक्स 2073 अंक तब निफ्टी 6 अंक ऊपरे उछल गए। परमाणु मुद्दा पर वार्ता से पहले ट्रंप ईरान के फिन से धमकौलन। अमीर देश के मदद में कटौती से 2 करोड़ लोग के जा सके है जान, ऐसा अनुमान है। नासा चंद्र मिशन योजना मार्च तक टाल देलक। गया जी जंक्शन पर कल से मेगा ब्लॉक प्लेटफॉर्म नंबर 2 और 3 पर लेल जाए, जकरा चलते कैकन गाड़ी के रूट बदलल गेल है। गया जंक्शन पर 3 करोड़ के दुमुहा सांप के साथे दूगो तस्कर के पुलिस कैला गिरफ्तार। डुमरिया के पनवावा टांड़ जंगल में लगल 4.5 एकड़ में अफीम के फसल पुलिस कैलक नष्ट। डोभी में खोलल जाए सरकारी डिग्री कॉलेज। आओ, अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप के खिताब अबले मेजबान न जीत पौलन है। ई बेर मेजबानी भारत कर रहा है। देखा चाही ई बेर का हुआ है। अंडर 19 विश्व कप में आज भारत के मुकाबला अफगानिस्तान से होए। हार के बावजूद टेनिस में सवाल के शीर्ष पर बरकरार है। जोकोविच नंबर 3 पर पहुंच गलन है। भारत में करावल जाए एशियाई निशानेबाजी प्रतियोगिता। चली चली, एक बार फिर से अपने सभे के भोलेटन काका के राम राम।